तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आज हे 1 तारीख अउ 1 जनवरी हे संगवारी हो। तो संगवारी हो, न्यू ईयर हे आज, तो आप सबको संगवारी मन ला साल के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आप सबको संगवारी मन ला, जेमन देखत हे तेमन ला, अउ जेमन अगुरत हे ला संगवारी हो। अउ संगवारी हो, बस समय हो गे हे, अउ मंदिर से आज संगवारी हो जल्दी जल्दी के मरावी जी ला बोले रहेन कि मंदिर जाबो बोल के, तो फिर हाँ बोले रहिसे, तो फिर आगे हम मंदिर ले। हमर आंटी नाश्ता भी कर डाले संगवारी हो, अभी जस्ट उठी ते हो, एप्पल खात हव आज, मन लगिस त खात हव। अउ बाकी सब ठीक हे संगवारी हो, मोर शायद ब्लॉग हे या फिर कल भी जा सकत हे, काबर कि आज पॉसिबल नहीं हे, एक ठो वीडियो हे तेला मैं शूट करे हूँ, तो वही ला ही डालूँ मैं। तो ये वीडियो हा शायद ना एक दो दिन बाद जा सकत हे, है ना। मरावी जी के टाइम भी बाज गिस संगवारी हो, जाए बर अभी तैयार वगैरह होही, ओकर बाद ही ड्यूटी जाही। तो हमन साइड हो, मैं हा संगवारी हो, फिर मरावी की ड्यूटी चल दिही, ओकर बाद जो अउ बर्तन हे संगवारी, स्पेशल बहुत सारा बर्तन हे धोना हे, सब का सब्जी वगैरह, रोटी वगैरह बनाए हो ना, सब बर्तन हे वैसे के वैसे रखाए, धोए वगैरह नहीं हो, तो बर्तन ला धोहूँ। तो बाकी काम हो गे, बस कपड़ा धोए हो तो सुखाए नहीं हो, वो कपड़ा धोना हे, है ना। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहो। ए जी, ते कुछ नहीं बोलना चाहबे का? ओ माँ, तो चलो, स्नेच करथे, थोड़ा थोड़ा करे करके तो नहीं करत। तो संगवारी हो, पता हे मरावी जी का कहत हे, बॉडी लोशन ना ज्यादा डाल रहे हाथ में ऐसे करके, ओमा ले ढक्कन ऐसे नहीं गिराए ना, डायरेक्ट खोल लिही, खोल के निकाल लिही। सर के फोन आथे शायद। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, एकरा मैं आप मन ला चॉकलेट दिखात हूँ, मरावी जी लेके आए न्यू ईयर में खाबो कहिके, तो वही आप मन ला दिखात हूँ संगवारी हो चॉकलेट। अउ मरावी जी हे ना अपन फ्रेंड मन से बात करत हे संगवारी हो, कॉल आ रहिसे, तो वही उनकर मन से बात करत रहिसे वह। अब एक बार संगवारी हो, ये देखो मरावी जी ह खोलत हे करा, अउ ये देखो फाड़त हे, मतलब कि एक चॉकलेट ला मैं पकड़े, एक चॉकलेट ला मरावी जी पकड़े संगवारी हो, आप मन देख सकत हो। संगवारी हो, मोर ना मोबाइल इतना खराब हे कि कैमरा क्वालिटी भी बहुत बेकार आथे, लेकिन कोई बात नहीं संगवारी हो, मैं ब्लॉग शूट कर लेता हूँ। ये देखो मरावी जी ह मोला खिलात हे संगवारी हो, अउ अपन खाही संगवारी हो, बात करत रहिसे अपन मन से। ये देखो मरावी जी खात हे, तो चॉकलेट हे संगवारी हो, बहुत ही अच्छा हे। तो संगवारी हो, चॉकलेट ला मरावी जी लाई संगवारी हो आरसीएम से, आरसीएम दुकान हे संगवारी हो, जिहाँ से हमन सामान वगैरह खरीदथन, तो वहीं से चॉकलेट लेके आ रहिसे मरावी जी ह। बहुत ही टेस्टी, पूरा मतलब कि संगवारी हो, पूरा ना ड्राई फ्रूट्स के, तो बहुत ही अच्छा लगिस हे मोला, तो बहुत ही टेस्टी रहिसे संगवारी हो। तो मैं मरावी जी ल कहत रहेंव कि अउ लेके आबे ना जी, ऐसे के, तो वो खात रहिसे संगवारी हो, अपन फ्रेंड्स से शायद ना वो बात भी करत रहिसे। तो ये देखो संगवारी हो, मैं एप्पल ला दिखात हव, तो मरावी जी ल कहत रहेंव, "देख जी, मैं नहीं खाए हव, अउ तैं खा डारे एप्पल ला," ऐसे कहिके दिखात भी रहे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, आप मन ला दिखत होही, पूरा ड्राई फ्रूट्स से ना बने हे यहाँ, तो बहुत ही अच्छा लगत रहिसे, यम्मी लगत रहिसे। उसके लिए 200 के अराउंड आएगा, 10 रुपये कम। है तो? 5060 रुपये दूध वाला को दूंगा। हाँ, बजट। चलो, मोर ब्लॉग में अपन बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मोबाइल थोड़ा टेढ़ा हो गया है, लेकिन कोई बात नहीं संगवारी हो। संगवारी, चलो मैं आप मन से शेयर करना चाहत हूँ, कुछ सामान खरीदे हूँ, ओला आप मन से शेयर करना चाहत हूँ। तो सबसे पहले देखो, नया क्लिचर, क्लिचर खरीदे हूँ संगवारी हो। और ये देखो हेयर बेल्ट, मोला हेयर बेल्ट बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो, बहुत ज़्यादा। मोर से कलेक्शन भी रहिस हे हेयर बेल्ट के, पर ना मोर बहन वगैरह आए और कोई कोई आए ना, तो मोला बांट दिए संगवारी, मोर बहन ला ज़्यादा दिए हूँ मैं हा, है ना। और एक दो ठो मैं ना फेंक दूँ, सब पुराना हो गए, तो ये हा नया वाला हेयर बेल्ट है, आप मन देख सकत ह। एमा अभी चमक हे संगवारी हो मोती मा, है ना। तो मैं ले हूँ ला, आप मन लगा के ये देखिए, देखिए संगवारी हो, बहुत ही अच्छा है, काहे कि हेयर वॉश करबे, फेस ला स्क्रब करबे, तो ओकर लिए बहुत ज़्यादा काम आथे, या फिर कुछ लगाना है चेहरा मा, है ना, तो ओकर लिए बहुत काम आथे हा। तो मैं एला खरीदे हूँ, ये देखिए, बहुत सुंदर है। तो संगवारी हो, अब ओकर बाद में मैं आप मन ला दिखात संगवारी हो झुमका। आप मन ला दिखत हे कि नहीं, सब पता नहीं, पर रियली में संगवारी हो बहुत ही सुंदर है। ये देखो, बहुत ही सुंदर है संगवारी हो। तो मैं ला ले हूँ फर्स्ट बार, मतलब केसिया लेके रहे हूँ, पर ना ये वाला फर्स्ट बार ले हूँ, ये वाला मोला अच्छा लगिस ना संगवारी हो। तो मरावी जी ला बोले तो ले ले बोलिस, तो बहुत ही अच्छा है, मोला अच्छा लगिस, तो मैं ले लिया एक बार में। मेरे को अगर किसी को लेना तो अपन ले लिए, है ना। तो संगवारी हो, मैं चूड़ी ले हूँ, ये देखो, ये वाला, देखो, ये वाला करके है। एक कलर मिले संगवारी हो। ये चूड़ी थोड़ा चमक हे संगवारी हो, है ना, वेलवेट वाला नो हे भाई, ये चूड़ी है, कांच की चूड़ी है, है ना। तो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताओ। काय संगवारी हो, मैं कोई भी जगह जाता हूँ ना, है ना, और लेना नहीं रहे सामान, पर मैं बजट ला कर देखता हूँ, बजट में सोचे, सामान के बजट ला देखता हूँ, पैसा के बजट नहीं, सामान के बजट देखता हूँ। अगर मोला लगथे कि वहाँ ले, अगर कहीं और जगह जा रही तो वहाँ ज़्यादा लगथे, और यहाँ अभी कहीं भी जगह जाबे तो कम लगथे ना, तो मैं सामान खरीद लेता हूँ, तो मोला कम लगी संगवारी हो। तो एक एक दर्जन है, पर एमा के ना एक या दो टूट गए शायद, एमा के एक भी कलर नहीं टूटे संगवारी हो, काबर कि मैं गाँव से पकड़ के लेके आया हूँ। तो ये देखो, कैसे लगा थे अपन कमेंट करके जरूर बताना, कलर ला भी बताना, है ना। फिर ओखर बाद संगवारी हो, ये देखो चूड़ी, चूड़ी नहीं बोल सकन, हम एला कंगन बोलथन। तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताना। एक बार भी ऐसे वाला नहीं पहने बोल के ना खरीदे हूँ, मरावी खरीद लेते ही। ये देखो, आप मन ला कैसे लगत हे कमेंट करके बताना। संगवारी, पता है मोबाइल में ना अच्छी तरह से नहीं आते, आप मन ला दिखाना भी चाहते। बहुत ही सुंदर है संगवारी हो, पीस हा यूनिक लगिस मोला, थोड़ा सा ऐसी टाइप के मैं नहीं पहने हूँ ना, तो मैं ले लिए हूँ। ये देखो आप मन पास से देखो इस तरह से। रुको, झुमका ला भी आप मन ला दिखा देता हूँ पास से। ये देखो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताना। और एक ठे अउ खास हे संगवारी हो। एमा सब पुराना काम के यूज बहुत बार हो चुके हैं, बहुत बार करी हूँ, बट आप मन ला दिखा देना निकाल दिए। देखो, ये गोल्ड पैटर्न में ही संगवारी हो, बहुत ही खूबसूरत लगिस हे मोला भाई, बजट अकॉर्डिंग है तो मोला अच्छी लगिस हे, है ना। ये भी बहुत सुंदर इयररिंग है संगवारी हो, ये देखो आप मन। ये संगवारी हो गोल्ड पीस होथे ना, वैसे टाइप का थे। बहुत ही प्यारा पीस है संगवारी हो, ये पीस हा। तो मोला अच्छा लगिस ना, तो मैं ले लिए, मैं पहने भी हूँ, यूज भी करे हूँ, बहुत ही कंफर्टेबल है। बट मोला संगवारी हो एक बात अउ हे कि ना, मैं ह ना जब भी ये सब पहिनथों ना, आर्टिफिशियल पहनत हों भी, है ना, तो मोर कान ह का पता संगवारी बहुत ज़्यादा मात्रा में, बहुत ज़्यादा मतलब खुजलाथे, ओकर बाद फिर ना मोर कान ह ना पक जाथे। बस वही बस प्रॉब्लम है मोर करा। तो पहिने के मरी पहिन लेथों, फिर रात में सोए समय निकाल लेथों या फिर दोपहर में निकाल लेथों। ब्लॉग वगैरह शूट करना रहिथे, पहिने के मन रहिथे तो पहिन लेथों, वरना कभी कभी आप मन देखत हो कि मैं नहीं पहिनों संगवारी हो, है ना। तो चलो, मैं सामान ला लग रहे थे, सबको सब सामान ला और बढ़ाओ, चलो फिर से बता दो, दिखा दो आप मन ला, है ना। तो ये देखो संगवारी हो, सुई धागा, मोर गोल्ड के सुई धागा, न्यू गोल्ड कलेक्शन मा यह शामिल होने वाला है मोर करा। अपन बजट के अकॉर्डिंग लिए हन संगवारी हो न्यू गोल्ड। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताना। एकर डिजाइन ला भी कमेंट करके बताहा संगवारी हो आप मन। गोल्ड पैटर्न हे, गोल्ड हे, है ना, 1 ग्राम गोल्ड बोल सकत हा आप मन। मोर लिए सोना से भी कम नोहे संगवारी हो। तो ये देखो बाकी सामान ला, कैसे लागिस हे कमेंट करके बताहा। संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। आप मन ला मोर वीडियो पसंद आही तो लाइक कर दो, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाहू, आप मन भूल जथा, बार बार बताना पड़ जाथे संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।